गंबड़ भरसा ड्रिबमेहर शाह जिलानी हाउस में मौजूद आया जिते जो है पीपुल्स पार्टी जो सूबाई अगवान, सैयद हुसैन शाह ज अगवा में इतने सालगिरा केक काटो पे वे इन तकरीब में कारकुन भी मौजूद आज अचो तो पुछंदे अज मोहतरमा जो जो जन्म डी आए उन हवा सैयद हुसैन शाह जिलानी जो चवण है मोहतरमा बे नजीर भुट्टू की सतरवी है अज अस मना रहा हूँ उन्हें क़ुर्बान की याद कर रहे उन जफ़ा कशी खे उन्हनि जे स्ट्रगल खे यादि करे रहिया आहियूं ऐं जेके अज़ीम कम उहे उन्हनि पंहिंजी ज़िंदगी में सरअंजाम ॾिना जंहिंमें काफ़ी आहिनि जंहिंमें पाकिस्तान खे मुनज़िमु करणु जीअं त मशहूरु हिकिड़ो नारो हूंदो हुओ चारो सूबो की ज़ंजीर बेनज़ीर बेनज़ीर यकीननि अॼु असांखे उहे तमामु घणो यादि आहिनि उन्हनि जूं क़ुर्बानीूं यादि आहिनि ऐं इनशा इन सिलसिलो इहो पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो सिलसिलो ॾींहुं कंहिं तक क़ाइमु ई था इम्बर उनजे मिशन खे कामियाबु कयूं पाकिस्तान पीपुल्स पार्टी ऐं साईं हुसैन शाह जी में असां अॼु जेको मोहतरमा जो केक कटियूं था इहा अॼु असांजी ख़ुशीअ ॾींहुं आहे असां सभिनी वर्करनि खे ऐं पाकिस्तान जे पूरे आवाम खे अॼु वॾे में वॾी जेको ईद जो ॾींहुं आहे जो शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुटो सतरि जनमु ॾींहुं आहे ऐं असां बेनज़ीर साहबा जे क़ुर्बानीुनि खे ऐं वतन जे लाइ जेका हुन जान ॾिनी त हुन जे आमिर हुजे हुननि खे झलियो बि त तव्हां न अचो पर मोहतरमा चयो त मां पंहिंजे आवाम तां पंहिंजे मुल्क तां जान ॾींदसि पर पंहिंजे आवाम खे मां छॾे नथी सघां जीअं त नाज़रीन तव्हां जेको आहे जिब मै शाह जीलानी हाउस में ॾिठो त पीपल्स पार्टी जे सूबाई अॻुवान सैद हुसैन शाह जी, जी अॻुवाणी में शहीद मोहतरमा बेनज़ीर भुटो जो जेको सतरिवों जनमु ॾिण जे हवाले सां हिते केक बि काटियो वियो ऐं इन्हनि पारां जेको आहे जनमु जे हवाले सां इो पिण मैसेज दिनो है शहीद मोहतरमा बेनजीर भुट्टो या एशिया खंड की अजीम लीडर हुई जो, जो को रहल मिशन है उनके असा जल्द का जल्द जो है बिलावल भुट्टो जी जरदारी जी अगवाणी में जो है उन पूी कैमरामैन आकाश कुमार किशोर कुमार आवाज़ टीवी न्यूज़ गम्बट